राजस्थान री भाषा और राजस्थान री मान मर्यादा री बात आपां करां जितनी थोड़ी है। पुराना जमाना में लोग बैलगाड़ी हूं जावता, अठी कठी जावता तो या पैदल चालता हा। आजकल तो आपां ने जचे जणा झट जावणो, झट साधन लेन आपां रवाना ही जावां। आ बात मैं आपने कहूं पुराना जमाना री, और बहुत ही इनमें देखो आप संस्कृति छिप्योड़ी है और अपने राजस्थान री संस्कृति केड़ी है, वा मैं बताऊं आपने। आ बात बहुत पुराना जमाना री है। पुराना जमाना रे मायने छोटा छोटा बच्चा नो ब्याव कर देता हा। तो वी टाइम कांई करियो, एक बच्चा री छोटा तका री शादी कर देवे, बी टाइम बाल विवाह होता था। और वो बच्चा रा थोड़ा दिना बाद रे मायने, शादी रे बाद रे मायने पिताजी रो देहांत हो जावे। और आपने भी ध्यान है, पिताजी रो देहांत हुयां बाद रे मायने पूरी घर री जिम्मेवारी है, वा एक बच्चा रे माथे आ जाया करे। तो वो बच्चो भी जिम्मेदारी आया बाद रे मायने खावणे पीवणे वास्ते, कमावणे वास्ते कोई रे साथे बारे जा परे और कमावणे वास्ते जावता जणा आजकल तो साधन है जो बेगा बेगा आ जावे, पहली रे जमाना रे मायने बेगो बेगो नी आईजतो थो। इणे वास्ते विने आवता कई साल लागा। विने वो एक 10 साल रो बच्चो गयो जका ने जावता एक 10-12 साल बाद रे मायने एक वो 20-22 वर्ष हो जावे। समय गुजरतो जावे, 10-12 साल क्यां निकल जावे, पतो ही कोनी लागे। और अठीने वी बच्चा री माँ है, वा भी थोड़ी सी उम्र में है जावे और वा भी चावे कि म्हारी बहू है जिकी मोटी हैगी हैला और बड़ी बहू बीनणी बेटी है जिकी आपरे पीर में कांई करे, तो वा माँ है जिकी आपरा रिश्तेदारां ने हाथे आपरी बीनणी ने ससुराल बुलाई लेवे। और ससुराल बुलावे, थोड़ा दिना ने तीज रो त्योहार आवे, तो तीज रो त्योहार माथे राजस्थान री आ परिपाटी है कि नणदां रे साथे नवी बीनणी है जिको हिंडा खेलने जावे। तीज रो त्योहार आवे और वठे बाई बेनड़िया और वीरी नणदा है, वे आवे और नवी बीनणी ने केवे के लो चालो भाभी सा, आपां तीज खेलबा चालां। पण वा रूखा मन सूं बैठी रेवे, बीरो मन नी लागे। तो वा केवे, नहीं बाई सा, मैं नी चालूं। वीरी सासू केवे, जाओ बीनणी, तीज खेलो, लेकिन वा माने कोनी। बाद रे मायने घणो समझाया, बाद रे मायने सासू घणो बीने केवे कि जाओ बीनणी, सब जण्या खेले, आप भी आज त्योहार है, त्योहार माथे आप खेलो और जाओ। तो सासू रो कहणो मान न बा आपरा रूखा मन सूं जेड़ा तेड़ा कपड़ा पेरोड़ा है, वे कपड़ा पेर परान वा आणे साथे जा परे और एक तालाब रा तीर माथे सब जणी तीज खेले, हिंडा घाल्योड़ा और वे सब जणिया हिंडा खेल रही है, लेकिन वा जाय परी आपरे एकांत रे मायने बैठ जाया करे। विधि रा भी एड़ा विधान रेवे, विधान क्यान खेले विधि, जको देखो, अठीने वा तीज खेलने जावे और अठीने वो बच्चो है जको आपरे घरे आ जावे। आजकल तो फोन है, पहली कागज दे देता, पण पुराना जमाना में तो वे सब चीजां कीं ही कोनी। वो बच्चो घरे आवे, घरे आवे जणे माँ ने थोड़ी सी यान लागे कि बच्चो कुछ गलत समझ लेला, तो बच्चा ने माँ केवे, रे बेटा, घणा दिनों आयो रे, हैं? मैं जको बीनणी ने भी बुलाई ली, जण वीने के, वो केवे के तो बीनणी कठे है? तो के बीरे बोलिया पहली माँ पूरी बात केवे कि आज तीज रो त्योहार हो, बीनणी तो तीज खेलने कोनी जावणी चाहती थी, लेकिन मैं तो बीने जबरदस्ती भेजी, बीरो मन कोनी हो, बेमन सूं जाई। तो बी बच्चा रे मन रे में एक भावना पैदा हुवे, वो बच्चो बड़ो आदमी बण जावे, युवक बण जावे। तो बीने आदमी रे दिमाग रे में आवे कि कांई नी, वो माँ झूठ बोले, माँ मना करी हैला, लेकिन बा आपरे मनूं जबरदस्ती वीरे हाथे तीज खेलण वास्ते लड़कियां हाथे खेलण गी हैला, माँ तो मना करी हैला, लेकिन वा खेलण वास्ते गी हैला। माँ बीने समझावे, नहीं बेटा, वा है जिको नी जावणी चाहती थी, लेकिन मेला कुचेला कपड़ा फेरन वा गी परी। मैं तो है जिको बीने कियो अच्छा कपड़ा फेर और तीज खेलण जा, तीज रो त्योहार खेलण जा, लेकिन वा मेला कुचेला बेमनूं गी, म्हारी भेज्या हूं जबरदस्ती हूं गी, लेकिन वा तो जावणो ही कोनी चाहती थी। वी आदमी ने आपरी माँ री माथे विश्वास कोनी हुवे के शायद माँ बीने बचावण वास्ते झूठ बोले, तो वो बीरी परख करण वास्ते तालाब रे किनारे जावे और वठे देखे तो सब जणी अच्छा अच्छा कपड़ा पेरियोड़ी और सब जणी झूला खेले, गीत गा रही है, लेकिन एक औरत है जिकी वा तालाब रे किनारे एक पाड़े पेड़ रे नीचे चुपचाप डूबनी सी बैठी है। वी आदमी ने लागे कि माँ कियो जेड़ो वेश तो इरो ही है, कठी आ ई आपणी लुगाई नी है करन। तो वी लुगाई ने तो ध्यान कोनी कि ए म्हारा भरतार है, और न इने ध्यान रहे कि बस वो आपरी बीरी वेशभूषा हूं। तो वो आदमी जावे और बीरे कने परख करे बीरी। वी लुगाई ने जाइन केवे, लांबी गोरी पातळी ने गजगज लांबा केस, सब सखियां सुहावणी लागे, थाने क्यों मेला वेश। तो ए शब्द सुण परा और वा औरत पाछी बोले, आडा घणा डूंगर पर्वत भाकर, पीव बसे परदेस, ज्यूं सूं म्हारा बेला बेस। तो वो आदमी पाछो बीने जवाब देवे, लाय लगाओ डूंगरां ने, आगा बाळो भाकरां ने, पीव तो दूजा करो ने नित नवा करो सिणगार। तो आ बात सुण बा जो भाषा बोले, जो जवाब देवे, वो वास्तव में सराहनीय है और आ ई अपनी राजस्थान री संस्कृति है। तो वा कहवे, ऊमर तारा आकाश में, धरती धान ना होय, पाणी में दिवला जळे, जद पीव दूजा होय। आ बात सुणन वीरे मन में लागे कि वास्तव में औरत तो बहुत खरी है। तो भाइयां, ए हा अपना संस्कार और दिनों दिन आपां भौतिकता में बदल रिया हां, दिनों दिन ए जिकी घटना सुण रिया हां, कठी कोई औरत है वा आपरे पति ने मार देवे, कठी आपां सोच देख रिया हां पति पत्नी माथे अत्याचार कर रियो है। ए अपनी संस्कृति में हा ई कोनी, अपनी संस्कृति ने बचाए रखनी चाहिए। इण वास्ते अच्छी अच्छी किताबां पढ़नी चाहिए, इतिहास री अच्छी कवियां री किताबां पढ़नी चाहिए और अपनी संस्कृति ने बचाए रखनो चाहिए। आपने ओ म्हारो वीडियो क्यान लागो, इण माथे आप आपरी प्रतिक्रिया दीजियो और वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करजियो और संस्कृति ने आगो आगे बढ़ाइयो। बहुत बहुत धन्यवाद सर।